जैसे कि आप मन देखे रहा ना कि हमन ह बाहर नाश्ता करे ल गे रहेन, ओकर बाद फिर ओही डहर ले भाजी वाजी लेके आए हन, अउ ओही ल बनाए के तैयारी करत हन। तो जीतू कहत हे कि अउ कुछ सब्जी बना ले, अंडा बना ले कहिके, तो ओह अंडा ले आए हे। तो एती बर उबाले ला भी चढ़ा दिए हन, एती बर भाजी ओल काटत हन। तो सब तैयारी हो जही ना, ओकर बाद फिर मैं जाहूँ नहाए बर। अउ उमन ह ना निकल गे हे घर ले, बस पहुँचने वाला हे। फोन भी लगाए रहिन हे, तो पहुँचने वाला हे उमन ह। तो उखर आए से पहली मैं नहा लूहूँ, खाना पीना ह बनत रही, है ना। एक छिन म तो जुड़ा जाथे भात साग ह, तेखर ले ना गरमे गरम बनाहूँ। अउ नाश्ता पानी करके तो उहू मन निकले होही, अउ हमू मन नाश्ता पानी कर लिए हन। तो नाश्ता पानी तो हो गे, तो आराम से खाना ह बनत रही। तो ओकर बाद मैं चल दिए हन नहाए ला। तब तक ना, जैसे ही नहा के मैं आए हन ना, ओकर कुछ देर के बाद में, 5-10 मिनट के बाद में फिर अम्मा मन आ गिस हे। तो अब बाबू तो फोन कर दिए रहिस हे हमन ला 2-4 दिन पहली के, 2-4 दिन पहली नहीं, हफ्ता, हाँ, 5-6 दिन पहली के राशन सामान मत लेहा, मैं ले आहूँ कहिके। तो फिर से ऐसे मत बोलहा के शादी के बाद भी अपन माँ बाप ऊपर बोझ बने हस कहिके। तो वैसे कतका तनखा हे जीतू के, मैं बता दिए हूँ ना, 10,000 मिलथे। तो खर्चा मत होए हमर मन के ज़्यादा, तेखर सेती बाबू ले आए हे मैं राशन सामान ला। अउ कहिथे हमन ला ज़्यादा खर्चा मत करे करा, पैसा बचा के रखे करा, ताकि मुसीबत के समय म काम आए कहिके। तो बस हमर आसानी हो जाए, ओखर सेती ही लेके आए हे। हर महीना ऐसे सोचथन ना कि सब आसान हो जाए कहिके, लेकिन समय के साथ साथ अउ खर्चा बढ़त जाथे। अभी तो बहुत सारा फॉर्म भी डालना हे, तो ओमा भी पैसा खर्चा हो जाही। तो अभी खाना पीना खा के सब कोई आराम कर लिए हे, ओकर बाद फिर जात हन हमन बाहर, थोड़ा से घूम के आबो। जीतू कहत हे कि हर बार गार्डन ले, मतलब गार्डन जाथन त देखही त सब बोलही कहिके। तो मैं कहत हूँ, तो घर के पास में हे तो कैसे नहीं जाबो इसे कहिके, है ना। घर के पास में रहितेन तो जाबेच करही, ओतका अच्छा जगह, शांति के माहौल में जाना अच्छा लगथे, तेखर सेती मैं लेके जात हूँ। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो अभी गर्मी लगत हे बहुत, तो हमन सोचत हन कि हमू मन उही डहर घूम के आ जाबो, एहू मन ला घुमा देबो कंपनी गार्डन में, है ना। बढ़िया जगह है, अउ चिंटू के खेले के खेले घलक हो जाही। घर में तो वैसे धंधाए रहिथे बेचारा हा, हफ्ता में एक पइत ही कोनो डहर जाना रहिथे, तो हमन हा उहें लेके जथन, तो ओह अपन मस्त खेलत रहिथे। तो फिर जाके उही डहर मिलबो। चिंटू ल ना गाड़ी में बैठना बहुत ज़्यादा पसंद है, तो देखो कतका मस्त चुपचाप बैठे हे, ओला अच्छा लगथे। जब तक चिंटू नहीं होए रहिस ना, तब तक हमर ऊपर कोई जिम्मेदारी नहीं रहिस हे कि पैसा बचाना हे, इसे हमन कुछ नहीं सोचत रहेन, मतलब जेन हे अभी हे इसे टाइप के। तो ओ समय स्कूल जात रहिस ना जीतू ह पढ़ाए ना, तो पैसा बच जात रहिस हे हमर मन के, काबर के घर खर्चा तो हमन चलाबेच नहीं करत रहेन, बाबूएच ह चलात रहिस हे, हमर मन से नहीं लेत रहिस हे। तो वो सब पैसा बचे ना, तेखर हमन दुनों झन शॉपिंग कर लेत रहेन। डर्राथे ना के। तो 4 बजे खुलही कहिके कहत हे, अउ हमन 4 बजे से पहले आ गए हन थोड़ा से, तो थोड़ा देर के बाद में खुल जाही। ये मेरा बाबू ह बोलत हे जीतू ला कि इमन ला घूमे दे, तब तक हमन घर देख के आ जाथन ऐसे कहिके। तो अभी तो अच्छा से पता भी नहीं चले हे, अउ पहली पता कर लेथन, ओखर बाद फिर जाबो पापा, ऐसे कहिके जीतू हर बोलिस हे। तब तक हमन ह ना का का लगे हे मेरा, का का मिलत हे तेला देखे बर आ गे हन। अभी तो खुले म टाइम हे, गार्डन ल खुले म, है ना, तब तक यही डहर घूम लेथन। अम्मा चिंटू ल बोहे अउ चिंटू ह बॉटल ल बोहे, है ना बेटा? ले लिए हाँ, अउ उमन देख आ गए। ये दे, मैं पिछवा रहे हूँ पॉपकॉर्न ले बर। तो अब कोई जगह बैठबो जी, है ना, अउ चिंटू ह घूमही। भाग गे, नानू हर खेलावत होला। बिट्टा जाही नानू गोलू मन ह खेलावत होही मन। हमन बैठबो एक जगह, उमन खेलाही, है ना। बाबू बैठ गे होदे, अम्मा ओदे पिछवा हे। बढ़िया जगह हे, जगह लइका सियान सब बर। ए पार नहीं, ए पार गीला गीला हवे। दो पार चल, दो पार। हाँ, ये मेरा कच्चा है। दो मा चल, दो गोल के मा। अंदर में नहीं, वो ज्यादा झोपड़ी जैसे है। वो दो पार के है, ठीक है। वो दो सामने वाले दे वाले में, वो पार के में ठीक है। आगे हमर बिटिया रानी खुश रही, मस्त रही। खुश रही, मस्त रही। मैं हाँ, ओतना टाइम आए, तेतके टाइम लगवा रहे। हाँ। अरे, देह रख रहिस मोबाइल ला, अउ मोई मामी के नंबर सेव नहीं हे, मामा बस के हे। ओ बे आथे चिंटू हा। हम जानबे नहीं करन। चिंटू। भागो, भागो, चिंटू मारेगा। ओ दिन अंजू ह परेशान हो गे रहिस ओकर पीछे भाग भाग के। चिंटू नहीं पहचानत हे सेती। हाँ, चल झूलना में झूलबो। अपन मामी ल कुदावत हे डंडा धर। काटने वाला है। हाँ, तो नहीं रोका, नहीं तो कुछ काम नहीं रहती तो रोक लेते हैं। बर्थडे? हाँ, बर्थडे सहेली के। ले, ठीक है, आबे तो फिर। हाँ, ठीक। तो बिलासपुर आए ना, अंजू मन से नहीं मिलेन, तब तक अधूरा लगथे, तो फोन करके बुला लिए हन। अउ एक बार बुलाबे ना, त तुरंत आ जाथे। घर कोती चला कहिके कहत हे, त ए दरी आबो, त तोरे घर पहिली आबो, अइसे कहिके कहिस अम्मा मन ह। अउ इमन ला अभी पार्टी में जाना हे ना, तेखर सेती नहीं रोकत हन, नहीं तो अभी रुकतिच इमन हमर साथ म। अब एहू मन चल दिस, अब हमू मन निकलबो, हमन सीधा जाबो बुआ मन के घर। चल तो पहले आज मेरे दिन, मतलब पूरा चिंटू पीछू भागे हूँ गार्डन में। अब हमन आगे हन बुआ मन घर, है जी, बहुत दिन बाद बुआ आहे त मिल लेथन। तीजा के बाद मिले नहीं। हमन ह अम्मा मन के जाए के बाद म हमन ह सीधा इहें आ गे हन बुआ मन के घर। बुआ मन ह दू-तीन दिन म, दू-तीन दिन म, मतलब बहुत दिन के बाद मुलाकात होत हे हमर मन के। एती ओती देख ना, कहाँ कहाँ लावत हे। रोत रहिस हे। हैं? बोले यार। हाथ में बांध दिए बाबू। ए रे फल्ली, देखो तो बाबू। मत दे बुआ फल्ली। फल्ली खा खा के हमन अभी थोड़ा सा बोर हो गए हैं। हाँ। अरे, 1 किलो ला रहिस हे, लगी तक के नहीं। ओ बुआ खावय नहीं, देखबे ना, कैसे कही तेल देखबे। नहाही देखबे, हम नहाही देखबे। वो नहाही ना, नहाही। देखबे नहाही। हाँ। मच्छी तो बाबू। हाँ। अति गर्मी लगत हे आज। बहुत भपकत हे, बहुत भपकत हे। बंद कर टीवी। चिंटू, तोर संगे संग तोर बलून भी चलत बेटा। ओला पता नहीं है, ओकर बलून ओकर साथ साथ उड़त हे। 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10। ए चिंटू का है। ए, ए। मोला हंसी आत रे तोर बलून ला देख के रे चिंटू। बुआ दादी बेटा। ए छोटा पेन, छोटा पेन बाबू के, ए, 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 छोटा पेन, ए देखो, ए देखो, ए, ले जाना। खेल इहें जा। जाओ, बुआ दादी बुला रही है, जाओ। पूरा लपटा गे बुआ, हेर देबे एखर एला फुग्गा ला। हेर दे जीतू तहीं। कहाँ खाना पेट रच रही? तो बुआ बोलत हे कि खाना खा के जाहा कहिके। नवरात्रि लग जही त चिकन विकन मंगा लेथन कहिके। हाँ, पेट ना भरे भरे लगत हे हमन ला, त नहीं लगे कहिके कहत हन, तब भी से हमू मन खा लेबो कहिके कहत हे, त मना नहीं करन। तो थोड़ा देरी में आबो हमन ह। अभी घर के काम भी नहीं होहे, तो घर ला थोड़ा जतन लेन। और चिंटू भागे लगिस ओदे। गर्मी बहुत ज़्यादा है ना, तो प्यासे प्यास बस लगत हे एकदम। हाँ, हाँ। और भूख नहीं लगत बिल्कुल भी। तै खेल बेटा, हैं? हमन आबो थोड़ा देरी में। यही मेर खेलता है। रोवा मत। बाय बाय, टाटा। बाय बाय। बाय बाय। सामने देखते हैं। नहीं, नहीं, नहीं। हैं? नहीं रोथे। देखत चुप। आराम से ले गए घर के पास। एखर या तो पेट, आप मन सुनहा, या तो एखर पेट ह पूरा भरे रही या तो फिर पूरा खाली रही, बस दो चीज ही आप मन ला सुने ल मिलही। तो वो चिंटू के याद आए लगिस, चिंटू छोड़ के आए हंव, लेकिन ठीक है, हाँ, घर में आते तो परेशान भी करतिस, मेरे बुआ खेलात हे। का मंगावे मछली की? तो वही मेरे के भुला गे, उसको पता नहीं। देला काट के कर दो खाली, बहुत बड़े है ना यार। दे आज ही ना। दे वाले तार। हाँ। ला तो काटन दे। अच्छा ला। रुक, थोड़ा सा आराम कर ले भाई, पानी वानी पी ले। ओती ले आए के बाद में जीतू सीधा पर्दा लगाए ल भिड़ गे हे। अभी नहीं लगाही त फिर एक आध हफ्ता बर फिर माढ़े रही, नहीं लगात बनही, काबर के सुबह ओला ऑफिस जाना हे, त सुबह तो अब ओखर से कुछ काम हो नहीं सकय, तेखर सेती ओह अभी करत हेवय, ओ बाद म टाल के नहीं रखय, जेन काम ला देखथे तेन काम ला ओह तुरंत कर लेथे। तो शादी के बाद तो तुरंत कुछ नहीं करत रहिस जीतू ह, पढ़ाई करत रहिस हे। ओखर 2 साल बाद म स्कूल जाए लगिस हे। अउ एह ना इंजीनियरिंग कर चुके हे, अउ इंजीनियरिंग के आगे के पढ़ाई हैदराबाद अउ बेंगलोर कोती हे, एती बर नहीं पढ़ाई भी अउ जॉब भी एती नहीं हे। तो अभी जीतू हर डीएड करत हे, अउ बाहर जैसे पढ़े ल जाही तो ओती जाए बर बहुत कन पैसा चाहिए। तो अभी डीएड के पढ़ाई ह तो बहुत मुश्किल होथे, अभी एकर एडमिशन नहीं हो रहितिस, अगर पैसा समय में नहीं मिले रहितिस त। त ऐसे समय म परिवार ही काम आथे, है ना, कोन ह अपन ए, कोन ह पराया, ऐसे मुश्किल के समय म ही पहचान होथे। तो अम्मा बाबू मन मदद नहीं करतिस तो शायद ही आज हमन कमाना खाना तो है ही है जीवन म इंसान ला, है ना, लेकिन पढ़ाई एक समय होथे पढ़ाई के, अगर ए समय ह निकल गे तो दोबारा नहीं हो सके। तो अम्मा बाबू मन नहीं रहितिस तो शायद ही अभी पढ़ाई हो पाए रहितिस। महू ला मन लगथे पढ़ाई करे के आगे। मोला पूछथा ना कतका पढ़े कहिके, त महू ह बीए फाइनल कर चुके हंव। अउ आगे के पढ़े के मन लगथे, ओ चीज़ से जुड़े रहे। मैं ह ना, ये नहीं कहंव कि मैं पढ़ाई में बहुत अच्छा हूँ, मैं कमज़ोर हूँ, पढ़ाई में कमज़ोर हूँ, लेकिन मोला ना पढ़ना अच्छा लगथे। अउ ओ चीज़ से जुड़े रहिबे ना, तो दिमाग ह भी थोड़ा से काम करथे। अउ वो कहिथे ना, खाली दिमाग शैतान के घर होथे कहिके, तो ओइसने टाइप के हो जाथे। तो ओ चीज़ से जुड़े रहिबे ना, तो जानकारी, ज्ञान, वो तो बढ़े के चीज़ें बढ़त रहिथे। तो अभी तो एके झन के पढ़ाई बर हमन ला, मतलब, मुश्किल हो जाथे, तेखर सेती अभी मैं ह नहीं पढ़त हव। अउ जीतू पढ़त हे, गोलू ओला अभी आगे के पढ़ाई करना हे, फिर नानू ला भी पढ़ात हे, तो एक झन कमात हे, तो समझ सकत ह ना। फिर भी से हमर मदद करथे, अगर चाहतिस त हमन ला बिल्कुल भी नहीं देतिस, अउ कोई कुछ बोल भी नहीं सकतिस। महू का बोलतेंव, है ना, मोर शादी तो हो चुके हे, अब मैं ह दूसर घर के अमानत हव, लेकिन फिर भी मोर बेटी खुश रहे, ओखर भविष्य बन जाए कहिके मोर सहारा करत हे, सहारा बने हे। तो कुछ भी उल्टा सीधा मत बोलहा, सामान ला हे, ओखर ऊपर बोझ बने हे, ऐसे कहिके। अभी तो हमर मन के पढ़ाई चलतेच हे, तो अभी माँ बाप मन सहारा बने हे। तो जेन दिना हमन कुछ लायक बन जबो, ओ दिना हमू मन अपन माँ बाप के सहारा तो बनबोच, है ना। लइका मन तो माँ बाप के का जिम्मेदारी तो रहिथेच, त अभी उमन अपन जिम्मेदारी पूरा करत हे, लेकिन जब हमरो पारी आही जिम्मेदारी पूरा करे के अपन, त हमू मन करबो। अउ सरकारी नौकरी तो कोई हलवा नोहे जेन तुरंत मिल जाही ना, बहुत मुश्किल हे अभी के डेट म सरकारी नौकरी लगना, लेकिन प्रयास करत हन लग जाए कहिके, है ना, काबर के अभी मौका हे पढ़ाई के, एक बार निकलही तो दोबारा नहीं आवे। तो अभी छत म आ गए हन हमन, बहुत गर्मी लगत रहिस त। नजारा हो तेरा ही नजारा। मस्त दिखत ना, अब लाइट जले लगिस, दिया बत्ती के समय हो गए हे। जुग जुग तोर मोर बंधे मया डोरी, तई मोर परान संगी मया के तिजोरी। हमर टाटा स्काई कोन हरे? दे आले छतरी हमारे दे। इसको लगा डाला तो लाइट झिंगा लाला। कोई झिंगा नहीं हुई तो खर्चा बाढ़ गया। खर्चा बाढ़ गई। कैसे करबे जीतू?